हाय चाइली कबले फूलो न पचकाइब जी। सुनी ई जोन भादो के भरल ताल बाना जेठले बिना सुखाई। सुखा जाई पार्वती, हाँ। सुखा जाई। अरे ई मोटा पेट बहुत जल्दी अंदर सुटक जाई। बाकी एक बार बतावा कि भोरे भोरे तहार मूड काहे गड़बड़ाइल बा? बचवा की तबीयत नहीं के ठीक जी। हाँ, का भइल? अरे कुछ नहीं के भइल बाबूजी, गोड़ लागतनी। तोहरा तो माई का आदत मालूम बा न, हमरा के खांसी हो जाला तो पूरा मोहल्ला कपारे पे उठा ले ले। गुड मॉर्निंग पार्टनर। जियो शेर। अरे काहे के डांटे तोरा मर्दवा? तो दुन्नू के जुगलबंदी हम अच्छा तरह से बुझता दी। हाँ, एगो भाल तो दोसर कोदाल। कुल खुराफात के जड़ ई मोबाइल बा। हाँ जी। दिन भर हल्लो हाय और रात भर सिनेमा दिखा दिखा के जान खाए। हाँ, ऐसे में बचवा पौरही न तो का रामायण पढ़ी है। ए बाबूजी, सवेरे के तो डोज है माई दे देले बिया, अब तू का शुरू हो गइल मर्दवा, शांत रह न। अच्छा ठीक बा, बाप बेटा बैठे चलो, हम नाश्ता लेके आवतानी। ए चाय बा पी ली। ठीक बा माई, जल्दी लाओ, भूख लागल बाटे ना तो इनके चक्कर में हट मत। ए बेटा, हाँ कुछ नया आइल बा कि उहे भोजपुरी पिक्चर बा? बाबूजी नया तो हमरा लगे बहुत कुछ बा, लेकिन तोहरा देखे लायक नहीं है। तोहर डेट एक्सपायर हो गइल बा ना। बुझला? तू दांत मत चिहार। तारा मालूम बा बेटा का तहार उम्र के हम जब रहनी त सौसे गांव के लेकिन हमरा के विनोद खन्ना पुकारत रहली। सबके बस इक्की गो अरमान रहे कि हमार दर्शन हो जाए। जौन दिन हम गली से ना गुजरत रहली, सबके आँख पथरा जात रहे हमार इंतजार में। ए बाबूजी, लौट आओ, जहाँ रहलो वही जा लौट आओ। बुझला? ई बताओ मर्दवा तोहार के इंतजार कर सकेला? इंतजार कर सकेला बाबूजी? बिल्कुल कर सकेला। काहे से कि हमरो के इंतजार करो तो हमरा के जाए के पड़ी। ठीक बा, हम जाता नहीं, तुम अपन ख्याल रखियो। ओके पार्टनर आजो, चले के बा यार। बाबूजी तू नाश्ता अकेले करियो, हम आवतानी मिल के, है ना? अरे बेटा भूखे पेट चक्कर आ जाई। अरे बेटा नाश्ता तो करके जा। हमार बचवा इतना जल्दी कहाँ चल गए? नाश्ता न कैलाश, अब बताई ई जियाने ना होखे। अरे बचवा के माई, आज तक कोनो चीज जियान भइल बा का? दा हम अपन गोदाम में डाल दी। दा, अरे दा जिंदगी भर फुलावत पचकावत रही, कब वो ना बचकी। अरे सब्जी तो देते जा। अरे अच्छा, हमरो खातिर नाश्ता ले आवा।